बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं इमरान बटीर, आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज। जुमे से पहले ही जुमा मुबारक यानी कि जुमे रात को ही ऐसे फैसले आ गए जो अमूमन जुमे के दिन के लिए मुख्तस होते हैं, या ये जाना जाता है कि जुमे वाले दिन जो फैसला सुनाया जाता है वो किसी न किसी तरह से मुस्लिम लीग नून के लिए आप कह लें कि एक्सेप्टेबल नहीं होता, या उसका एडवांटेज जो है वो मुस्लिम लीग नून को नहीं मिलता। तो आज बड़ा फैसला आया कि इमरान खान को जो 12 मुकदमात में उनका जिस्मानी रिमांड था वो कल अदम करार दिया गया 2 रुकनी बेंच ने लाहौर हाई कोर्ट में। और ये बहुत बड़ी डेवलपमेंट है। ये डेवलपमेंट इस हवाले से कि हुकूमत ने 9 मई के मुकदमात को लेके जो अपना मौक़िफ़ बनाया, जो अपना स्टांस लिया हुआ है, इसकी आज नफ़ी होती दिखाई दी। और बहुत सारे महाज के ऊपर हुकूमत को इस वक्त पसपाई का सामना करना पड़ रहा है। कहीं पे भी हुकूमत की पंजाबी के अंदर दाल नहीं गल रही, कहीं पे भी हुकूमत को ऐसा एक कह लें कि इकदाम नज़र नहीं आता या ऐसा रिलीफ नज़र नहीं आ रहा जो उनके हक में हो, जो उनकी फेवर में हो। बहुत सारे मामलात ऐसे हो गए हालिया कोई 10 से 15 दिनों में, ख़ास तौर पे जिस दिन से सुप्रीम कोर्ट से मखसूस नशिस्तों का फैसला आया तब से लेके आज के लम्हात तक हुकूमत के लिए जो चीज़ें हैं वो अच्छी नहीं, या उनके हक में नहीं, या उनकी फेवर में चीज़ें नहीं जा रही। जिसकी वजह ये कि हुकूमत का जो रवैया, जो हुकूमती अरकान का जो लीडरशिप है, उनकी रवैया है वो तल्ख होता जा रहा है, उसमें शिद्दत आती जा रही है। इसी का नतीजा हमने देखा कि गुज़िश्ता दिनों जब मरियम नवाज़ ने एक स्पीच की जो मॉडल जो टाउनशिप बाज़ार में, उन्होंने जो बाज़ार है टाउनशिप बाज़ार उसका अपग्रेडेशन का था एक प्रोजेक्ट और उसकी इफ्तिताही तकरीब थी, ताहम उसमें गुफ्तगू उन्होंने सुप्रीम कोर्ट जजेस को लेकर की और काफ़ी सख्ती दिखाई, सख्त रिमार्क्स दिए। शायद उसकी वजह यही थी कि वो रिमार्क्स जो थे वो जजेस को पता चले या उन तक बराह रास्त वो पहुँचे किसी तरीके से, जिसका जिक्र उन्होंने आज की समात में भी किया गया। यानी कि जो आज 2 रुकनी बेंच समात कर रहा था इमरान खान के 12 मुकदमात जो कि 9 मई के हवाले से थे, उनमें जो जिस्मानी रिमांड की दिया गया था अदालत की जानिब से, इंसदाद दहशतगर्दी अदालत की जानिब से, तो उसमें जजेस ने जो रिमार्क्स दिए वो देखने वाले या सुनने वाले हैं। और उसका एक अहम पॉइंट ये है कि जब प्रोसिक्यूटर ने कहा कि जी इमरान खान ने डराया, धमकाया या धमकियाँ दी, तो वो उनका जवाब बनाया जिस्मानी रिमांड के लिए ना, तो हमने जिस्मानी रिमांड है तो हमने डिवाइसेस जो है वो बरामद करनी है सारी। तो उन्होंने कहा जी धमकियां तो आजकल जजेस को भी मिल रही हैं। ये उन्होंने यानी कि जो जस्टिस तारिक सलीम थे उन्होंने कहा कि आज ये नौबत आ गई है कि अब जजेस को भी धमकियां दी जाती हैं। अच्छा, मैं थोड़ा सा पॉइंट्स जो है उसमें रखना चाहता हूँ आपके सामने कि जो आज की सारी समात में बिल्कुल फैसला हुआ, आ गया, सब कुछ है। अब इस फैसले के असरात क्या होंगे, इस फैसले के बाद क्या होना है, और इमरान खान के ऊपर कौन से मुकदमात हैं जिनकी वजह से वो अंदर हैं, तो वो आपके सामने थोड़ा सा मैं रखता हूँ। कि पहले तो इस पॉइंट जो 2 थे वो ये थे, एक तो उन्होंने जजेस ने जो अपना जो उनकी स्टेटमेंट थी रिमार्क्स थे उसमें जो मुस्लिम लीग नून का बयानिया, जिसके ऊपर सारे गवर्नमेंट जो तजज़िया निगार हैं, जो पॉलिटिकल एनालिस्ट हैं या इस सोसाइटी में पाकिस्तान के पॉलिटिकल निज़ाम में दिलचस्पी रखते हैं, जो समझ बूझ रखते हैं या वो इस गुफ्तगू रखते हैं, इंटरेस्ट है जिनका, वो पहले ही एक सवाल उठाते थे कि आया कि मुस्लिम लीग नून का जो बयानिया था वोट को इज्जत दो वाला, वो बयानिया पता नहीं अब कौन से कोने खुलडे में पड़ा हुआ है, कौन कहाँ ज़मीन बोस हुआ पड़ा है। तो आज जजेस को भी वो बयानिया था वो सताने लगा। और मुस्लिम लीग नून के ही यानी कि हुकूमती जो प्रोसिक्यूटर थे उन्होंने जब ये कहा कि इमरान खान ने जनाब बयानिया ऐसा बनाया कि जिसकी वजह से लोगों में इश्तियाल यानी कि उन्होंने दिखाया, तो जजेस ने उनसे कहा कि आप हमें कोई एक ट्वीट बताएं या कोई वीडियो बताएं जिसमें इंतशार फैलाया गया हो। तो उन्होंने कहा कि जब प्रोसिक्यूटर जनरल पंजाब थे कि आर्मी चीफ के खिलाफ बयानिया बनाया गया, 9 मई के लिए पूरा बयानिया बनाया गया। उन्होंने कहा एक बात कहूँ, यानी कि जज साहब जहाँ पे जो अनवारुल हक पन्नू साहब है, उन्होंने यानी कि यहाँ पे थोड़ा सा उनको तंज किया, टॉन्ट किया या उनको बावर कराया कि आपका भी कोई बयानिया। उन्होंने कहा जी एक बात कहूँ, यहाँ पर एक सियासी जमात ने ये बयानिया बनाया था कि वोट को इज्जत दो, ठीक है। तो वो वहाँ पे जब ये मामला हुआ तो उन्होंने फौरन कहा अच्छा चल छोड़े इस बयानिए को, आप ये बताया कि जुर्म क्या है, जुर्म साबित करें, जैसे अनवारुल हक पन्नू ने कहा था। यानी कि वो चीज़ जो पाकिस्तान का निज़ाम में मुस्लिम लीग नून लेके आई, ख़ास तौर पर इलेक्शन कैंपेन से कबल, जब मियाँ साहब लंदन में बैठे हुए थे और लंदन में बैठ कर वो तकारीर करते थे वीडियो लिंक के ज़रिए, और मुस्लिम लीग नून जो है वो बाकायदा वोट को इज्जत दो का तराना एक था, मैं आपको बताता हूँ थोड़ी सी कि तराना था
मियां नवाज शरीफ को तराना बहुत पसंद था, और उसी के ऊपर पाकिस्तान मुस्लिम नून ने उस तराने की बुनियाद के ऊपर अपना एक बयानिया बनाया था, वोट को इज्जत दो वाला। तो वो सारा जो वोट को इज्जत दो वाला बयानिया और तराना था, जब से मियां नवाज शरीफ की पाकिस्तान के निज़ाम में एंट्री हुई दोबारा, तो वो तब से माइनस कर दिया गया। तो वो आज अनवारुल हक पुन्नू साहब, उन्होंने भी कहा कि हम भी मिस करते हैं उस बयानिया को, कि वो बयानिया पता नहीं किधर चला गया है, वोट को इज्जत दो वाला। खैर उन्होंने कहा कि बयानिया के ऊपर हमने बात नहीं करनी, आप जुर्म साबित करें कि जुर्म क्या किया इमरान खान ने। तो वहां पे जो फिर प्रोसिक्यूटर जो है वो नाकाम रहे, उनके पास कोई दलील, कोई सबूत नहीं था कि जुर्म क्या, असल में इमरान खान ने जुर्म क्या किया है। तो उस पर उन्होंने पूछा उनसे कि बताएं कि जिस जगह पर हमला हुआ, क्या कभी ये कहा गया कि इन जगहों पर हमला कर दें? क्या बानी पीटीआई ने इस एहतजाज को लीड किया? तो उन्होंने कहा कि मैं एक आपको चीज़ बता देता हूँ, आप पढ़ लें कि कैसे बयानिया बनाएगा। उन्होंने कहा छोड़ें इस चीज़ को, पढ़ना नहीं, जुर्म साबित करें, हमने पढ़ना क्या है, आप हमें कुछ ऐसे एविडेंस दें, सबूत दें, बयानिया वाली बात छोड़ें। तो उन्होंने कहा जी आपको पता है कि इंतशार को साबित करना सबसे मुश्किल काम है। जैसे तारिक सलीम शेख ने कहा उन्हें कि आपने ये साबित भी करना है कि ये इंतशार जो है ये उन्होंने फैलाया या किस तरह इसको आगे बढ़ाया गया। तो वहाँ पर ये सारी चीज़ें वो यानी कि अमली तौर पे कोई एविडेंस नहीं था 9 मई के मुकदमात के हवाले से। तो फिर उनको जजेस को जो है उन्होंने ये फैसला दिया 2 रुकनी बेंच ने, और हुकूमत को यहाँ पे पसपाई का सामना करना पड़ा। हुकूमत को पसपाई का सामना सिर्फ यहीं पे नहीं करना पड़ा, मखसूस नशिस्तों के केस में, इद्दत निकाह केस में, साइफर केस में, फिर अल कादर ट्रस्ट केस में जब जमानतें दी गई हैं, यानी कि उनका एक ट्रायल था वो ख़त्म किया गया, जिसमें जज ने 3 सवाल किए थे और वहाँ पे भी कोई लॉजिक नहीं थी वहाँ पे। और उसके बाद फिर ऐसा अग्रेसिव बयानिया बनाया जा रहा मरियम नवाज को सामने रख के कि अदलिया के ऊपर कह लें कि इल्ज़ामात या जो थ्रेट कह सकते हैं, क्योंकि जिस तरह उन्होंने कहा कि हम आहनी हाथों से निपटेंगे, कि अगर आपने हुकूमत को सबूताज करने की कोशिश की, हुकूमत 5 साल पूरी करेगी तो हम आहनी हाथों से इन किरदारों से निपटेंगे। तो उसके बाद से आज जजीद ने जवाब दे दिया है कि आपने जिनसे आहनी हाथों से निमटना है आप निमट सकती हैं मरियम नवाज को, एक यानी कि एक पैगाम दिया गया। तो ये बेसिकली एक पैगाम है कि आप अदलिया के खिलाफ जो फैसला आता है वो हक में हो तो उसको एक्सेप्ट करते हैं, ना यानी कि आपकी फेवर में ना हो तो आप उसके खिलाफ अटैक करते हैं। तो आज की यानी कि ये 2 सबसे बड़ी एक डेवलपमेंट है। तमाम एक चीज़ और कि इसमें एक सवाल किया गया कि फिर आप कहते हैं कि हम लोग पकड़ते हैं और अदलिया छोड़ देती है। सिर्फ आज इसी यानी कि इन्हीं जजेस ने ये सवाल नहीं किया, इससे कबल जो चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट हैं उन्होंने भी अभी रिसेंटली जो एक समाअत हुई है उसमें कहा था कि आप एविडेंस दें, शवाहिद दें हमें, आप एविडेंस देते नहीं हैं और फिर अदलिया पे को कह देते हैं कि छोड़ दे। बेसिकली ये मैसेज उन्होंने किसी और को दिया था, क्योंकि किसी और ने प्रेस कॉन्फ्रेंस में ये कहा था कि हम लोग बंदे पकड़ते हैं और अदलिया छोड़ देती है इंतशारियों को, इंतहा पसंदों को। तो यानी आज भी ये मैसेज दिया है कि आप पकड़े ज़रूर लेकिन एविडेंस भी दें, सबूत दें, हमने उसके ऊपर काम करना है। तो ये यानी कि आज एक बड़ा रिलीफ मुस्लिम पाकिस्तान तहरीक इंसाफ को मिला था। हम अभी ये है कि इमरान खान के खिलाफ 3 अब जो केसेस हैं उनमें उनकी जमानतें खारिज की गई, जिसमें जज खालिद अरशद का तफसीली फैसला भी आया। 3 मुकदमात, वो 3 मुकदमात ये हैं कि एक अस्करी टावर के जलाओ गिराव का, थाना शादमान जलाओ गिराव और जिना हाउस यानी कि कोर कमांडर हाउस पर हमले का मुकदमा था। उसमें इमरान खान की अबूरी जमानतें जो हैं वो खारिज की गई हैं और उसका तफसीली फैसला भी जारी किया गया, जिसमें कहा गया कि इमरान खान मासूम नहीं है, बाकायदा एक साजिश की इन्होंने ये सब कुछ करने के लिए, और फिर मासूम लोग जो होते हैं वो किसी रिलीफ के हकदार नहीं होते। यानी कि उन्होंने कहा ये भी कहा साथ में कि इमरान खान ने उस वक्त हुकूमत का तख्ता उल्टने की कोशिश भी की। जो है जज खालिद अरशद उन्होंने ये फैसला दिया था। तो आज के जो जजेस हैं ये यानी कि बिल्कुल उन्होंने एक मज़ामती फैसला किया, डट गए और मरियम नवाज को उन्होंने बाकायदा जवाब दिया। ये मरियम नवाज को जवाब है कि जो कहती थी कि हम आहनी हाथों से निपटेंगे, तो आज जजी ने बता दिया कि भाई आपके पास कुछ नहीं है, आपने जिनसे आहनी हाथों से निपटना है तो वो निपट लें। अच्छा, अब ये सारी चीज़ें हो गई, हुकूमत के बस में नहीं रही, तो हुकूमत ने क्या किया कि जो उसके पास पावर है यूटिलाइज करने के लिए, वो अब उस पावर का इस्तेमाल करें। लाइक इस तरह कि तहरीक इंसाफ ने 26 जुलाई को कॉल दी है प्रोटेस्ट करने की, एहतजाज करने की। हुकूमत ने क्या किया, उनके पास ऑप्शन नहीं है, लोग निकल रहे हैं बाहर, आवाज़ उठा रहे हैं। तो हुकूमत ने क्या किया कि दफ़ा 144 नाफिज कर दिए 3 दिन के लिए, 26, 27, 28 यानी कि इतवार तक। तो अब किसी किस्म का जलसे, जुलूस, रैलियाँ निकालने की इजाज़त नहीं दे रही है हुकूमत, ताकत का पूरा इस्तेमाल कर रही है, डरा रही है। कभी PTI के ऊपर पाबंदी की बातें की जाती हैं, कभी बानी PTI के ऊपर
قاسم سوری کے اوپر, عارف علوی کے اوپر جو ہے وہ آرٹیکل 6 لگانے کی باتیں کرتی ہیں. یعنی کہ حکومت اس وقت ان کو سمجھ بوجھ نہیں آ رہی کہ ہم لوگ کیا کریں, کس طرف جائیں. اتحادی ساتھ نہیں دے رہے, وہ کوئی ہاتھ نہیں پکڑا رہا اپنا. جس طرح حکومت اسٹیٹمنٹ تو دے دیتی ہے, بیانات دے دیتی ہے, پھر اس کے بعد واپس ہونا پڑتا ہے, اپنے بیانات واپس لینے پڑتے ہیں. تو آج پھر یہ کیا گیا ایک طاقت کا آخری استعمال کہ آپ جلسے جلوس ریلیاں نہیں نکال سکتے. یعنی کہ جب سے یہ حکومت آئی ہے, جس دن پی ٹی آئی نے کوئی احتجاج, کوئی جلسہ ریلی نکالنے کا اعلان کیا, اس دن سے پی ٹی آئی کے لوگوں کے خلاف کریک ڈاؤن شروع ہو جاتا ہے, اور اسی دن سے ہی جو ہے وہ دفعہ 144 نافذ کر دی جاتی ہے. تو کہنے کو تو حکومت تو اپنے آپ کو جمہوری حکومت کہتی ہے, جمہوری پروسیس کہتی ہے, تاہم حکومت کے جو اقدام ہے وہ بالکل جمہوری نہیں ہے. یہ ایک سول آمریت والا سسٹم ہے کہ جب چاہا آپ نے ایک دفعہ 144 لگا دی, 3 ایم پی کے لوگوں کو اٹھا لیا. تو یعنی کہ حکومت اپنی آخری طاقت کا استعمال کر رہی ہے اپنے اپوننٹ کے خلاف. تو آج بھی ایسے کیا گیا کہ دفعہ 144, اور اس میں مزے کی بات یہ ہے کہ سارے چیزیں نقصان, یعنی کہ ظاہر سی بات ہے حکومت کا تو سٹے کچھ اور ہے, کسی کے سٹے اور ہے. تو پھر آپ کو پتا ہے کہ جمعے کو یعنی کہ 26 جولائی کو جماعت اسلامی نے بھی دھرنے کی کال دی اسلام آباد میں. اب وہاں پہ بھی گڑبڑ ہوگی, اور اب جو ہے وہ یہاں پہ پی ٹی آئی نے کال دی ہے, تو یہاں پہ بھی سارے معاملات خراب ہے. یعنی کہ کسی نہ کسی طریقے سے جو ہے وہ چیزیں جو الٹ پلٹ کرنے کا پلان نظر آ رہا ہے حکومت کا. کسی طرح سے معاملات خراب ہوں اور عدلیہ میں جایا جائے, اور پی ٹی آئی کے اوپر کریک ڈاؤن, پی ٹی آئی باہر نکلے, تو ایک سٹانس, ایک موقف بنایا جا رہا ہے کہ یہ انتہا پسند, یہ شر پسند ہے. تو یہ یعنی کہ اس طرح کی پوری گیم ڈالی جا رہی ہے. حکومت اس وقت طاقت کا استعمال کر کے شاید اپنی گورنمنٹ کو لمبا کرنا چاہتی ہے, تاہم طاقت کے استعمال سے حکومتیں جو اتنی لمبا نہیں چلتی. اس کے بعد ایک بڑی ڈیولپمنٹ جو ہے وہ یہ کہ عمران خان نے جو ہے اپنے لوگوں کو کہا ہے کہ الیکشن کی تیاری کریں, نئے الیکشن ہے وہی اس ملک کے مسائل کا حل ہے. یہ نئے الیکشن والی بات اب شروع ہو چکی ہے, وہ پیپلز پارٹی کے اندر بھی گفتگو چل رہی ہے. مولانا فضل الرحمان جو ہے وہ پہلے ہی اس چیز کا مطالبہ کر چکے ہیں کہ نئے الیکشن کروائے جائیں, تو جس کا جو مینڈیٹ ہے اس کو ملے. اور عمران خان نے بھی آج باقاعدہ طور پہ اپنی جماعت کو کہہ دیا. پہلے وہ کہتے تھے کہ نہیں, ہمیں ہمارا یہی مینڈیٹ جو ہے واپس کیا جائے, تسلیم کرے ہمارا جو فارم 45 والا. اب انہوں نے کہا, عمر ایوب کے ذریعے انہوں نے ملاقات کی, عمر ایوب نے ان سے, تو انہوں نے کہا کہ قوم جو ہے الیکشن کی تیاری کرے, نئے الیکشن ہی ملکی مسائل کا حل. اور پیپلز پارٹی پہلے ہی اپنے لوگوں کو اس چیز کا اندیا دے چکی ہے کہ ود ان ایئر جو ہے کچھ بڑی ڈیولپمنٹ ہو سکتی ہیں, تو اس لیے اپنے آپ کو پریپیئر کیا جائے. تو یہ چیزیں اب جو بازگشت ہے وہ سامنے آنا شروع ہو چکی ہے نئے الیکشن کی, اور بہت جلد آپ کو اس کے اوپر ڈیولپمنٹ نظر آئے گی. کیونکہ آج جو بڑا ایک سٹانس آ گیا پاکستان تحریک انصاف کو الیکشن کمیشن کی جانب سے پارلیمانی جماعت ایکسیپٹ کیا گیا. 39 جو اراکین تھے ان کے جو نوٹیفیکیشن ہے وہ جاری کیے گئے سپریم کورٹ کے فیصلے کے بعد. ساتھ میں انہوں نے ایک ٹیکنیکلی گیم یہ کھیلی ہے کہ وہ مخصوص نشستوں کے حوالے سے کورٹ میں گئے ہیں, اور کہا گیا کہ مبہم جو ہے وہ فیصلے دینے کا جو سپریم کورٹ کا فیصلہ ہے اس میں کچھ چیزیں مبہم ہیں, تو ان کو کلیئر کیا جائے. یعنی کہ وہ مخصوص نشستوں والے معاملے کو تو لملیٹ کرنا چاہتے ہیں, اس کو لیٹ کریں گے, اور اس کی یہ پلاننگ ہے پوری کہ مخصوص نشستیں نہ دیجیے. مخصوص نشستیں دی جاتی ہیں تو پھر قانون سازی نہیں حکومت کر سکتی, تو ایسی کی توسیع نہیں ہو سکتی, کوئی ترمیم نہیں ہو سکتی, یعنی کہ حکومت کا کوئی پلان کامیاب نہیں ہو سکتا. تو اب وہ کسی طریقے سے الیکشن کمیشن دوبارہ یہ کر, میں آپ کو بتاتا ہوں, میں نے پہلے بھی آپ کو بتایا تھا کہ ایک پریس ریلیز جاری کی گئی تھی الیکشن کمیشن کی جانب سے, جس میں کہا گیا تھا کہ ہم سپریم کورٹ کے فیصلے کے اوپر مینوان عمل کریں گے. تو ہم اس میں صرف ایک لائن تھی, ایک پوائنٹ تھا جو میں نے اس وقت بھی ڈسکس کیا تھا کہ اس پوائنٹ کا مقصد ہے کہ اس چیز کو ڈیلے کیا جائے گا. وہ یہ تھا کہ انہوں نے لکھا تھا جہاں پہ کوئی رکاوٹ ہوگی اس پر جو لیگل ایکسپرٹس ہیں الیکشن کمیشن کے وہ سپریم کورٹ سے رجوع کر سکتے ہیں. تو اس وقت یہ سمجھ آ گئی تھی کہ جو یہ معاملہ ہے سپریم کورٹ میں جائے گا اور اس کو ڈیلے کیا جائے گا. تو آج ایسا ہی ہوا, الیکشن کمیشن نے جو ہے وہ سپریم کورٹ سے رجوع کیا اور اس میں بتایا کہ ہمیں اس پر ارا دیں. تو تاہم ایک چیز تو واضح ہوگی کہ پاکستان تحریک انصاف جو ہے وہ پاکستان کی ریاست پاکستان کی ایک پارلیمانی جماعت کے طور پر, سیاسی جماعت کے طور پر پاکستان کے نظام میں سرکار میں رجسٹر ہو چکی ہے. اور وہ ایک بیانیہ, ایک موقف تھا کہ یہ سیاسی جماعت نہیں ہے, اس کے اوپر کانٹا لگا دیا گیا, کوئی کانٹے کو مٹا نہیں سکتا. تو وہ ایک چیز تو ہوگی کہ عمران خان نے وہ چیز تو ختم کر دی, انہوں نے منوا لیا کہ میری جماعت ہے, میں ہوں, پاکستان کے ایوانوں میں موجود ہوں. سپریم کورٹ کہہ چکی ہے تحریک انصاف ایک سیاسی جماعت ہے اور رہے گی. عمران خان یہاں پہ بھی سرخرو ہوئے ہیں, یہ یقیناً ان کی پاکستان تحریک انصاف کی بڑی اچیومنٹ ہے کہ وہ لوگ جو کہتے تھے کہ نو پی ٹی آئی نو مور, اب وہ پی ٹی آئی ایوانوں میں بھی بیٹھی ہے, اپوزیشن لیڈر بھی ان کا ہے, پنجاب اسمبلی میں بھی اپوزیشن لیڈر ان کا, قومی اسمبلی میں بھی, کے پی کے میں بھی ان کی حکومت ہے. تو یہ عمران خان کی ایک بڑی کامیابی ہے, اور یہ وہ سب سے بڑا ایک پیغام جو لوگ سمجھتے تھے کہ پی ٹی آئی کے اوپر کانٹا لگا دیا ہے, آج عمران خان اس میں سرخرو ہوا. یقیناً یہ تحریک انصاف کی بہت بڑی
کامیابی ہے. اس کے بعد آپ کو پتا ہے میاں مشتبہ شجاع الرحمان نے پریس کانفرنس کی, انہوں نے کہا کہ اگر کسی میں ہمت ہے تو باہر نکالے باہر, اپنے لوگوں کو احتجاج کر کے دکھائے, ہم یہ کر دیں گے وہ کر دیں گے. یعنی کہ کسی طریقے انصاف کو اشتعال دلا رہے ہیں, اشتعال دلانے کی پوری کوشش کی جاتی ہے, دفعہ 144 کا نفاذ کیا جاتا ہے, اٹیک کیے جا رہے ہیں لوگوں کے اوپر اور کروائے جا رہے ہیں. تو یہ پوری پلاننگ کے تحت ہے, شاید تحریک انصاف وہ ایسی غلطی کرے جس کا فائدہ حکومت اٹھائے. تو اب دیکھتے ہیں کہ پاکستان تحریک انصاف ان تمام اقدام کے اوپر کس طرح ریئیکٹ کرتی ہے. یہ آج کی میری ویڈیو تھی. اگر آپ کو میری ویڈیو اچھی لگے تو میرے چینل ضرور سبسکرائب کریں, بیل آئیکن کا بٹن بھی دبائیے گا, اس کو شیئر کرنا مت بھولیے گا. اللہ حافظ.